जा दाई, ए अलाल ह तो सुते हे, मैं खेत बाड़ी ला देखंव। सुन ना, सुन ना। का होगे जी? मैं का बोलथे, बारी जात हंव अपन भाई ला लेके, त बारी आ जाबे। ठीक हे, हाँ। हाँ। नहीं गा, ये डौकी ला देखत हंव मैं, हाँ, रात दिन ओही ला चिंता हे, मोर ले जादा तो डौकी ला चिंता हे। का बतांव मैं हर। अरे, टूरा, हाँ भैया। हाँ भैया। अरे कहाँ हस रे? बारी बेला म सब्जी भाजी ह निकलत हे, तोड़ के लेके बाजार जाते, बाजार के दिन हे, अउ आए त एती ओती घुमाई म व्यस्त हवस। का बतांव मैं रे तोला रे, का बतांव रे? त जा ना जी, का होगे? कुछ काम कर लेबे, वैसे भी आज बाजार हवे, सब्जी भाजी बेचबो नहीं का? बेचबो नहीं त काला खाबो? अरे तोला छोड़ के मैं वो बारी में कमाए जाहूँ वो? त नहीं जा सकत। अरे। ले भाई, भाई के, मुंह कान ला मत फुला। नहीं जाना हे तोला त मत जा, मैं ह जात हंव। जा तू। का बतांव भगवान, अपन पति ला मैं हा, चले जातिस अभी खेती किसानी करे बर, सब्जी उब्जी तोड़ लेतिस, आज मार्केट में बेचतिस नहीं, खातेन काला बता, अउ नहीं जा करके मुंह ला फुला ले, वो इसलिए जा पड़ी। नहीं हो, तोर आँखी नहीं दिखत हे का बता? ओती ले मैं आत हंव, त रास्ता ल छेंकत हस, ओती अपन डौका के मारे मोर दिमाग खराब हो गे, तैं ह रास्ता ल छेंकत हवच। त मैं कहाँ जात हंव? महूँ तो बारी जात हंव। त महूँ तो बारी जात हंव, मैं नहीं बोलेंव कि तैं ह बारी जात हस। हो, मैं ह कब बोले हंव कि तैं ह दारू भट्टी जात हस? महूँ तो जात हंव बोलत हस भारी। ज्यादा छन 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 मत कर, छोटे तो छोटे जैसे रहे कर। त तैं ह बड़े हस, मोर मुड़ में बैठ के टंडा करबे का? भारी मोला सिखात हस। तो मैं बड़े हंव त मैं तोला समझात हंव, एक झन ला देख त लाल पड़े हे, देवरो कुछु काम के नहीं हे। मैं तोला छोटे बहिनी समझ के बोलत हंव, तहूँ कलकल कलकल करत हवस। ना, मैं तोर जैसे ना, एती खेती बाड़ी के काम ह नहीं करंव, ठीक हे? मैं बड़े घर के ना मॉडल बेटी हंव, ठीक हे? अउ अपन यहाँ आए हंव ना, त मैं मॉडल ही रही। तो करना त कर, अलग से मैं उखड़ से परेशान हंव, मैं जात हंव अपन बारी म। महूँ ला ना शौक नहीं तोर से किलकिल किलकिल करे के, ठीक हे? भारी आज बड़े त मोला समझाबे। अभी तक तो चल दिए हे बारी, अउ मोला कलकल कलकल करत हे। अरे! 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 छोटे? अरे का होगे भैया? अरे चल ना, बारी बेला डहर तोर भौजी चल दिए हे, अउ कतका बेर के बोले के हम हे के बारी जाना हे अइसे कहिके, अउ तैं अभी तक सोएच हवच। नहीं गा, तैं मोला ये बता गा। हाँ। तैं मोला, हाँ। अउ मोर डौकी ला, हाँ। बारी जाही कहिके बिहाव करवाहच गा? अरे नहीं गा, त सबो के बिहाव करथे, बिहाव कर दिया त गलत कर दिया। अब हमन दूनों झी कमात हन, त तुमन अइसने घूमिहा रे। घूमत कोन हे गा? घरो के काम ला करथे भाई। अरे घर के काम तो मोरो गोसाइन ह तो करत होही, तोरे गोसाइन बस थोड़ी करत हे अकेला। अरे चल ओमन चल दिए, सुन। होही सब्जी ला, सुन उन करत हस तेन ह। अरे गा, हाँ। तहूँ जानत हस गा, नवा नवा शादी होहे, हाँ। नवा नवा मोदे वाला, आज बारी भेजत हस, हैं? कल पखरा फोड़े भेज देबे, तोर का भरोसा भैया के गा? अरे नहीं गा, तो अइसे घर में घुसेर के रखे रहिबे, हैं? मोर इहाँ के हवर बस जाके कमावा, हमन दूनों झी जाके कमाई। अउ तोर शादी करे हंव तो घर के काम ला नहीं करही तो का करही रे? त नहीं, हमर डौकी घर के नौकर हे। त मोर गोसाइन ह नौकर हे घर के। मैं कब कहेंव? त कहते हवच दे, शादी कर दिए हे त मोर गोसाइन ह नौकर हे कहिके, त मोरे गोसाइन ह नौकर हे। ले चल भैया, मोरे फिर गलती होगे गा। हाँ, चल। चल, ले, ले। सब ला सिला डरे होही, तो लेके जाबे गाड़ी में। ले पूरा घर के काम काज मोरे सर ऊपर थोप दे, डौका ला देख, पूरा घर के काम काज मोरे सर ऊपर थोप दे, डौका ला देख, लाल पड़े हवय, न देवरो कुछ काम के हे, न डौका कुछ काम के, पूरा घर ला बिहा के ले आए हवय, ओला कुछ काम के नहीं हे, बस मॉडल हंव, मॉडल हंव कथे करथे, नहीं करना हे त मत करे, मोर का बारी हरे, मैं संभालहूं घर ला, कोई काम के तो कुछ करे, करना ना कुछ। कोन हे रे रांड़ी दोखी मन, इखर आँखी नहीं देखा, मोला मारत हवय। काला बोले ते रांड़ी का करत हे? तैं हा मोर आँखी ला फोड़बे, नहीं तैं मोला दुखाई देबे, तैं खुद दुखाई ला समझे। तैं हा दुखाई हवस, तैं कुतिया हवस, समझे? तैं कुतिया तो डौका कुतिया। कहाँ बगल में? ए तो कुतिया हे, एक डौका तो कुकुर हे। अरे नहीं, नहीं, नहीं। ओती का गोठियाथस रे? दम हे त एस मेर गोठिया ना। अरे तोर से का गोठियाहूँ मैं, नकटी तो। रुक ता नकटी। का नकटी तो डौका देख के ज्यादा बात अरे हो का गे तुमन ला वो? का चीज बर लड़त ह तुमन? ये सुन ना। हैं? का हो गे? मैं जानत तोर गलती नहीं हे भैया। हाँ। भौजी ठीक से रखे कर भाई। अरे नहीं गा, तो एहीच ह गलती करत हे, तोर इहाँ कहे नहीं करत हे बहू, है ना? मैं गलती नहीं करत हूँ, हाँ। तैं ह करत हवस। भाई ना, चुप ना तैं ह भाई के वो। जबरन चिल्लात हे भैया। हाँ। भौजी चुप करा। मोर का गलती हे देवर जी, मैं तो भाजी तोड़त हवं, तोरे डौकी आके लड़त इस हवय आगे से। तैं ह लड़े हवस। ज्यादा देख चटर चटर मत कर, समझे? ज्यादा करबे न, जई में झाड़ दूँ, बतात हूँ। नहीं जाबे। देख ले जी, देख ले कैसे बात करत हवय, लाई मुर्रा बराबर ओकर मुंह ह चलत हवय, मैं बड़े तइसने बात करी मोर से। का बोलंव मैं ह तुंहर ये किलकिल ल मोर समझे नहीं आथे। भैया। हाँ। एमा बड़े अउ छोटे नहीं लगेगा। अरे, ओहू ल मैं समझत हूँ गा। सब गलती हे ना तुंहरे के, तुंहरे के। हाँ, तुमन तो कुछु गलती नहीं करत ह बाबू, है ना? डौकी उसने करे नहीं सके। तोर डौकी के गलती हे। हाँ। तोर गलती हे। भैया। सुनत हूँ, हाँ ले बता। चल ठीक हे। हाँ। एकरो गलती हे। कोई के गलती रही? ठीक, हाँ। हर एक आदमी गलती करे। हाँ, हाँ, ठीक हे। बात ह घरे तक रही तो ठीक हे। ठीक हे। छोटे छोटे गलती म घर परिवार टूट जाथे। टूट जाथे। देख भैया। हाँ। गुस्सा गुस्सा में मैं कुछु कहीं गलती से बंटवारा के बारे में बोल दे हूँ, तेला माफ कर दे भैया। ठीक हे, ठीक हे। भैया अउ भाभी के सिवा ये दुनिया में हमर कोन हे? बड़े छोटे के कदर का होथे तेला तैं ह समझ भाई। मैं समझ गया भैया, बड़े छोटे के कदर करे ना, मैं समझ गया। समझ गेस ना? हाँ। हाँ, ठीक हे। सुन ना, हाँ। जेन हो गे तेन हो गे। हाँ। हैं? अब मोर बड़े भाई हे, हाँ। मोर बाप समान हे। ठीक कहत हस। एक चीज बस माफ कर दे भैया, दोबारा अइसने गलती नहीं होय भैया। का हे, अइसने पहिली ले सुनता सलाह से सबो झी रहितेन, त काबर किलिल के ये घर में होतिस, बाहर के मन। ले भैया, हो गे तेन हो गे। ठीक हे। हाँ। सुन ना जी, तैं ह ना, का हे ओमन छोटे हे ना, त ओमन ओदे माफी मांग लिस, त अब हमू मन ला समझ जाना चाही, घर म किलिल कइया होबो, त बाहर के मन जानही, त हाँसी उड़ाहय, हाँसी, हाँसी के सिवाय कुछ नहीं हे। सुने हस? देख जी, ओला तो मैं छोटे बहिनी करके शुरू से मैं मानत रहेंव, मोर झगड़ा लड़ाई के पहिली से कुछ उद्देश्य ही नहीं रिहिस हवय। ठीक हे। ओह तो मोर से पहिली ले झगड़ा करिस हे, तभो ले मैं ओला क्षमा कर दिएंव। चल ठीक हे, बड़े दीदी हे, क्षमा कर दिए, अच्छा बात हे, है ना? ठीक हे। हाँ। सुन ना। का हो गे? लेकिन नहीं, एमा गलती तोर हे भाई। मोर का गलती हे जी? तोला का जरूरत हे भाभी चिल्लाए? देख जी, मैं काम में जात रहूँ, मोर आगू आगू के रास्ता से किसे त मैं लड़ गई। अरे जी, तो हमर ले बड़े हे, माँ बाप के उम्र के हे, थोड़ा बहुत तहूँ समझ ले करना हे। तैं घर के लक्ष्मी हस, हैं? घर ला बढ़िया सकेल के रखते, तो तैं सारी लाओ पीछे काम कर सकते। लेकिन सुन ना, भैया भाभी के माफी मांग, माफ कर दे भैया। माफ कर दे। नहीं, ठीक दीदी, मोला माफ कर दे दीदी। ठीक हे। तोर पाँव पर है भैया। मोला माफ कर दे। छोटे हो। लेवा चला चलथन। चलो, ठीक हे। ले चल, आए। चलो। आज मुर्गा बनाबो। हाँ। हाँ।